नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इस केह्ड़े शो दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। अज्ज 78वां इन्फैंट्री डे ऐ ते सारे फौजी भ्राएं गी, फौजियें दे परिवारें गी मतियां मतियां मुबारखां। थल सैना दिवस जेह्ड़ा इन्फैंट्री डे ऐ, एह् जेह्ड़ा डे ऐ, एह् उं'दे फौजियें आस्तै अज्ज मनाया जंदा ऐ जेह्ड़े इन्फैंट्री दे जवान न। कोरें दे बक्खरे होंदे, इन्फैंट्री दे बक्खरे होंदे, ते एह् जवानें दे कन्नै कन्नै जेह्ड़े उं'दे परिवार न, उं'दे आस्तै बी अज्ज बड़ा दिन ऐ। ते तमाम जेह्ड़ियां इन्फैंट्री दियां यूनिटां न, उत्थै अज्ज बड्डे कार्यक्रम होंदे, बड्डा खाना होंदा। असें बी अपने टाइम पर ओह् खाना खाद्धे दा ऐ, ओह् प्रोग्राम दिक्खे दे न। ते शाना बशाना होइयै फौजियें कन्नै असें ओह् दिन मनाए दा ऐ। ते अज्जै दे दिन पर तुसें सारें गी मतियां मतियां मुबारखां। जिन्ने बी फौजी भ्राऽ साढ़ा कार्यक्रम दिखदे न, चाहे ओह् रिटायर्ड न ते चाहे भाएं ओह् नौकरी करा दे न, अज्ज इन्फैंट्री डे पर उ'नेंगी बहुत बहुत बधाई ऐ। चलो, अपने प्रोग्राम आह्ली बक्खी चलने आं कि इक होर तुसें नमीं खुशखबरी कि इक असें साढ़े पैह्ले ते दूए एपिसोड दे बिच डिमांड रक्खी गेई ही कि डोरी डगेर दे बिच ते कन्नै चौकी चौरा च दो कम्म दस्से गे हे ते मंत्री सतीश होर कल उत्थै अपने दौरे पर हे और ओह् लोकें गी मिले ते लोकें कन्नै उ'नें गल्ल कीती। उ'नें आखेआ, "तुं'दे दो मुद्दे साढ़े कोल आए हे, ओह् दोए मुद्दे में अज्ज हल करियै जा दा।" इक रस्ते दा हा कि लोकें गी ढक्क चढ़ियै जाने पौंदा हा, उ'नें आखेआ, "अज्जै दे बाद जेसीबी मशीन लाओ ते जगह इत्थूं साफ करो, ताकि एह् जनानियां जेह्ड़ियां बंदे आए दे न उं'दे कोल, एह् अपने घर जेह्ड़े अराम कन्नै पुज्जी सकन।" ओह् ढक्क जेह्ड़ा बैलेंस करना, बराबर करना, उत्थूं रस्ता बनी जाना। ओह्दे बाद दूआ पीएचसी सैंटर उ'नें जोगों आस्तै बी आखेआ कि बहुत जल्द उत्थै बी स्टाफ जेह्ड़ा उपलब्ध होग, लोकें गी परेशानी कोई निं होग। खैर, तुस अपने मुद्दे इ'यां चुकदे रवो, साढ़े तक पजांदे रवो, अस बी सरकार तगर पजागे। जेह्ड़े उं'दे प्रतिनिधि न, चाहे ओह् विपक्ष दे न, चाहे ओह् सत्ता पक्ष दे न, सारें कोल पजागे ते ओह् बी तुं'दा कम्म करङन। और खास करियै राजीव जसरोटिया और जसरोटा दे जेह्ड़े विधायक न, उ'नें बी वादा कीता कि जेह्ड़ी डिमांड कल रक्खी गेई ही ग्रां आह्ली, त्रिड़मा आह्ली, उं'दे पर बी गौर कीता जाग, ओह् बी दिक्खेआ जाग। बिलावर दा सतीश होरें बी आखेआ कि वार्ड नंबर दी जेह्ड़ी तुसें सानूं दस्सी समस्या, ओह्दे पर बी अस बड़ी जल्दी गौर करगे, उत्थूं दे बंदें कन्नै गल्ल करियै, ते ओह् बी केह्ड़ा मसला हल होई जा। खैर, तुं'दे मुद्दे जेह्ड़े पुज्जा दे न, अस पजा दे आं कन्नै कन्नै, और सानूं प्रतिनिधि बी सैह्योग करा दे न। जिन्ने बी मंत्री हैन जां जिन्ने बी एमएलए हैन, सारें कोल अस जिसलै एह् मुद्दा पजाने आं, तो welcome करदे न, आखदे न, "बहुत अच्छा कि तुसें लोकें दा इक जरिया बना दे ओ, लोकें दी गल्ल सुनियै साढ़े तोड़ी पजा दे ओ।" ते मजा बी औंदा जिसलै इ'यै लेहा गल्ल कुतै करचै, अस दसचै। जि'यां बिश्नाह असें डाक्टर राजीव भगत हुंदा दस्सेआ हा कि असें दो मुद्दे उ'नेंगी दस्से, उ'नें दोए उस मौके डायरैक्टर माइनिंग गी बी फोन कीता ते दूआ उ'नें एडब्ल्यू गी फोन करियै एनओसी बी लेई लेई पुली बनाने दी। मजा आंदा कम्म करने दा, लोकें दे मुद्दे, लोकें दियां गल्लां, लोकें दियां समस्यां साढ़े कोल पुजदे रौह्न, अस सरकार तोड़ी पजांदे रौह्गे। ते अज्ज शुरुआत करने आं अस, पैह्लें ते इन्फैंट्री डे दी सारी मुबारखां असें देई ओड़ी। परशोत्तम सिंह होर ने एह् लिखा दे न, अम्ब खोरी रोड, लेकिन एह् अम्ब खोरी रोड है कुत्थै पापा, ना सानूं पता ऐ, ना कुछ। तुसें लिखे दा गै निं ऐ केह्ड़ी जगह दा, केह्ड़ी जगह दा नेईं। अगर कुछ लिखे दा होए ते उत्थूं दे प्रतिनिधि कन्नै अस गल्ल करचै। खैर, तुं'दा जेह्ड़ा मसला अम्ब खोरी रोड होई सकदा ऐ, तुसें दो गै लाइनां लिखी दियां न, हो सकदा ऐ रोड बने दा ऐ जां कच्चा ऐ जां कनेहा ऐ। सानूं इक बारी पूरी डिटेल देओ ताकि अस अग्गें गल्ल करचै। ओह्दे बाद च ना लाल हुसैन होर, इ'नें अपना नंबर सानूं भेजे दा ऐ। एह् नंबर साढ़े कोल आई गेआ जी तुं'दा, तुसें बिच लिखे दा हा कि में नंबर भेजेआ, तुसें कोई गल्ल निं कीती। में तुसें दस्सेआ हा कि अस इस पूरे मसले पर कम्म करा दे आं, साढ़ी टीम तुं'दे कन्नै कंटैक्ट करेगी, लेकिन थोह्ड़ा टाइम लग्गना। टीम थुआढ़े कोल आएगी, तुहानू फोन करियै थुआढ़े ग्रां च आएगी, थुआढ़ी पूरी समस्या सुनी जाग। रोशन लाल शर्मा होर ने एह् लिखा दे न कि रोड खराब ऐ, जल्दी कोला जल्दी ठीक होना चाहिदा। एह् मसेआल ब्लाक खौड़, हां, एह् दिक्खो ना, एह् पूरी डिटेल च लिखी दी, मसेआल ग्रां ऐ, ब्लाक खौड़ ऐ। एह् रोड जल्दी कोला जल्दी ठीक होना चाहिदा। नारायणा मसेआल टू काड़ा, एह् जेह्ड़ी जगह ऐ, एह्दे आस्तै लिखे दा उ'नें। जरूर गल्ल तुं'दी पजाई जाग। मोहन भगत होर लिखा दे न, एह् मोहन भगत हुंदा मसला जेह्ड़ा, एह् डंसाल ब्लाक दा ऐ, इक कन्यारियां ग्रां दा, जेह्ड़ा कल राज भगत होरें इक पूरा मुद्दा दस्सेआ हा कि इत्थै इक नाला ऐ, उस नाले दे कारण काफी ज्यादा समस्या लोकें गी आंदी ऐ। बरसाती दिनें नाला चढ़ी जंदा ऐ ते उत्थूं निकलना मुश्कल होई जंदा। ते अज्ज मोहन भगत होरें बी सेम चीज पाई दी ऐ कि डीपीआर जेह्ड़ी ऐ 5.58, मतलब 5,58,000 दी जेह्ड़ी डीपीआर जमा होई दी ऐ फाइनेंस मिनिस्ट्री कोल। एह् कल बी असें तुसेंगी वादा कीता, अज्ज बी करने आं, एह् मसला चुक्केआ जाग। केवल कृष्ण होर ने एह् लिखा दे, कन्यारा रोड टू डंसाल नेईं ऐ, सेम उ'ऐ अगड़ी जगह दस्सा दे न जित्थै एह् ऐ कि उत्थै काफी कन्यारी ग्रां जेह्ड़ा ऐ, जिसी एससी म्हल्ला बी आखदे न, उत्थै लोकें गी एह् दिक्कत ऐ। सेम चीज इ'नें लिखी दी ऐ, जरूर अस गल्ल पजागे। अजीत सिंह होर ने बलौर तों, इ'नें इक बड़ी अच्छा पॉइंट चुक्का दे न, आखा दे 10 रपेऽ दा एफिडेविट ऐ, 50 रपेऽ दा दित्ता जा दा ऐ बिलावर दे बिच। एह् बड़ा गौर करने आह्ला इशू ऐ। एह् खाली बिलावर च निं, होर बी केई जगहें पर शिकायतां आइयां न कि 10 रपेऽ दे एफिडेविट गी 50 रपेऽ दा बेचेआ जा दा ऐ। ते उत्थै जेह्ड़ी जुडिशरी दे लोक न, ओह् बी ध्यान देन, पुलिस बी ध्यान देऐ। ते खास करियै एह् जेह्ड़े मसले न, एह्दे पर जेह्ड़े उत्थै लोकल संगठन न, उ'नें बी अग्गें आना चाहिदा, गल्ल चुक्कनी चाहिदी ऐ कि 10 रपेऽ दे बदले 50 रपेऽ क्यों देने न। हां, लखाई दे पैसे जेह्ड़े लैने न, ओह् बक्खरे न, लेकिन एफिडेविट दा रेट जेह्ड़ा ओह् 10 रपेऽ ऐ ते ओह् 10 रपेऽ गै होना चाहिदा। ओह्दे बाद च राजेंद्र सिंह होर लिखा दे न कि दवाइयां, खाद जि'यां यूरिया, पोटाश, फिर जेह्ड़ियां दवाइयां पानियां न कनका च, मुंजी च, जेह्ड़ी दवाइयां घाऽ मारने आस्तै जेह्ड़ियां दवाइयां न, उं'दे रेट आसमान छूहा दे न। इसलै जेह्ड़ियां कंपनियां न हद्द कोला ज़्यादा पैसे जेह्ड़े ओह् बरता दियां, लै दियां न इत्थै, ते किसानें दे कड़ी बहुत ज़्यादा प्रॉब्लम जेह्ड़ी किसानें गी आ दी ऐ, एह्दे पर ध्यान दित्ता जा। ओह्दे बाद च जी राम सिंह होर न बसोहली दा, एह् लिखा दे न कि म्हानपुर रोड दी हालत बहुत ज़्यादा खराब ऐ बसोहली तक्कर, इद्धर ध्यान दित्ता जा, इस रोड गी बनाया जा। बसोहली दे विधायक न जेह्ड़े, उं'दे कन्नै अस गल्ल करगे, दर्शन सिंह हुंदे कोल एह् मसला जरूर पजागे ताकि इस मसले दा बी हल निकलै। प्रमोद कुमार सब्बरवाल होर लिखा दे न कि ड्रेन्स, इलैक्ट्रिकल वायर ते पोल्स जिन्ने बी हैन इत्थै, एह् सारे अंडरग्राउंड होने चाहिदे न। वाकई बिल्कुल गल्ल स्हेई ऐ। तारें दा बड़ा पेचा पेदा जी, जगह जगह पर तारां लमकी दियां होंदियां न, जगह जगह खंभे लग्गे दे न, बिजली दे कन्नै बहुत बुरा हाल। अगर अंडरग्राउंड सिस्टम अगर पैसा लांदी ऐ स्मार्ट सिटी दी सरकार, ते लोकें गी थोह्ड़ी राहत मिलग। कुलदीप रंधावा ते शीश कुमार सुजाल होर लिखा दे न कि तसील सुंदरबनी ते गांऽ उन्ना दा भगत म्हल्ला, एह्दा पूरा रोड जेह्ड़ा 1-2 किलोमीटर दा पूरा खराब होए दा ऐ। रणधीर सिंह होर इत्थै एमएलए न, जेह्ड़े सुंदरबनी कालाकोट दे न, उं'दे तोड़ी गल्ल तुं'दी पजाई दित्ती जाग जनाब। लोकेंद्र कुमार होर लिखा दे न कि कठुआ दे बसोली बिलावर दे बिच प्लास्टिक पाइप्स जेह्ड़ियां न, एह् पाई दियां न पानी आस्तै जंगल दे बिच, ते कल गी अगर जंगल च अग्ग लगदी ऐ ते प्लास्टिक पाइप जेह्ड़ियां पिघली सकदियां न। ओह् आखा दा क्या एह् पासिबल ऐ? मेरे ख्याल दे बिच जेह्ड़ियां पाइपां पानी आस्तै प्लास्टिक दी जेह्ड़ी ओह् आई दी ऐ, ओह्दी दिक्खने पौना, क्योंकि ओह् पूरे टैस्टिंग करना आंदी ऐ कि फायर दा ओह्दे पर कोई असर नेईं होए। अगर ऐसा है कि पानी दियां पाइपां पिघली जान, जंगलें च ते अग्ग लगदे गै रौंह्दी ऐ, ते फिर पानी कि'यां पुज्जना अग्गें? लेकिन फिलहाल ते उत्थै पानी नेईं छड्डेआ गेदा, पानी पुज्जे दा गै नेईं। ओह् आखा दे पानी दी बी परेशानी ऐ, लेकिन एह् जांच दा विशे ऐ कि क्या ओह् प्लास्टिक उस केह्ड़े मानकें पर खरी उतरदी ऐ कि उसी अग्ग नेईं लगदी, क्योंकि आखने च ते अस उ'नेंगी प्लास्टिक पाइप आखने आं, लेकिन ओह् कोई होर कैमिकल कन्नै बनी दी होंदियां न, शायद ओह् अग्ग कोला बचदियां न। समता देवी पंच ने मुट्ठी कलां दियां लिखा दियां, राशन कार्ड नेईं बना दे। राशन कार्ड नेईं होने कन्नै लोकें दे जॉब च बी फर्क पौंदा ऐ, स्कीमां गौरमैंट दियां नेईं लेई पांदे न, जेह्ड़े नमें राशन कार्ड बंद होए दे न। सतीश शर्मा होर फूड सप्लाई कारपोरेशन जेह्ड़े इं'दे मंत्री न, इं'दे तोड़ी एह् गल्ल अस अज्ज गै पजागे कि राशन कार्ड आह्ला जेह्ड़ा मसला ऐ, बड़ी सारियां लोकें दियां डिमांडां आ दियां न, इस बक्खी ध्यान दित्ता जा, क्योंकि लोकें दे जेह्ड़े बहुत सारे कम्म न राशन कार्ड दी बजह कन्नै रुकी जंदे। राशन कार्ड इक बड़ा इक अच्छा डाकूमैंट ऐ जेह्ड़ा कन्नै लगदा ऐ, चाहे नौकरी आस्तै होए ते चाहे दूए कम्म करने आस्तै होए। एह् अज्ज दे असें मेन जेह्ड़े तुं'दे मुद्दे हे, फिल्टर करियै ले न, क्योंकि बिच मुद्दे जेह्ड़े सेम न। केईं बंदे जेह्ड़े सेम सेम जेह्ड़े पाए दे न कि इक बारी पाया, फिर परतियै दूआ पाया, फिर इक बारी पाया, सेम चीज जेह्ड़ी आई दी ऐ, ओह् इक बारी असें मुद्दा तुं'दा पजाई ओड़ेआ, उसी रोज रोज तुस पागे ओ ते ओह् थोह्ड़ा जेहा ठीक निं। ते कल कन्नै असें इक प्रोग्राम दा बी जिसलै शुरू कीती ही गल्ल, असें रिहाल दी गल्ल करा हे, रिहाल कलांदरियें दी ते रिहाल पूरे कस्बे दी, ते ओह् रघुनंदन शर्मा होर हे, ओह् कनाल दे हे, असें कनाल दी गल्ल करी ओड़ी ही। ओह् रिहाल दे न बेसिकली, रिहाल कलांदरियां ते रिहाल, ते असें कनाल बोलेआ हा, ते ओह्दे च ओह् रघुनंदन शर्मा होर जेह्ड़े ओह् रिहाल तों न, ते उं'दी जेह्ड़ी डिमांड ही, ओह् डिमांड असें डाक्टर राजीव भगत होरें गी कल गै शामीं फारवर्ड करी ओड़ी ही कि वायर दा मसला जेह्ड़ा ऐ, टाउन दे बिच जेह्ड़ा रिहाल दे बिच उसी दिक्खेआ जा ते पीएचई आह्ला बी जेह्ड़ा मसला ओह् बी चुक्केआ जा। खैर, तुं'दे मुद्दे आंदे रौह्नगे, अस चुकदे रौह्गे, लोकें तोड़ी तुं'दी गल्ल अस पजांदे रौह्गे। साढ़ी आवाज़ जेह्ड़ी ऐ ओह् सरकार तोड़ी पुज्जै, तुं'दी आवाज़ साढ़े तोड़ी आवै, दोए आवाज़ां मिलियै इक आवाज़ बनचै ते लोकें दे जेह्ड़े कोई मसले मसैल हैन ओह् अस अग्गें चुकचै। लोक तुस सानूं बड़ियां मुबारखां दिंदे ओ, सानूं बड़ा शैल लगदा तुस कमैंट्स करदे ओ, इ'यै लेह् कमैंट्स करदे र'वो। साढ़े प्रोग्राम गी लाइक करो, शेयर करो, फालो करो, ताकि साढ़ा चैनल बी अग्गें बधै, हर घर तगर एह् चैनल पुज्जै, उत्थूं दे बी मसले साढ़े कोल पुज्जन। ते सारे बंदे जिन्ने बी दिक्खा दे न, जेह्ड़े कमैंट्स करदे न, ओह् अपने कम से कम बी पंज पंज छे छे बंदें कोला लाइक्स करवाओ, पेज गी शेयर करवाओ, फालो करो, सब्सक्राइब करो। यूट्यूब ते फेसबुक दौनें पर एह् प्रोग्राम साढ़ा आंदा ऐ, ते दौनें चैनलें गी ज़्यादा कोला ज़्यादा सब्सक्राइबर चाहिदे न, ताकि सरकार पर अस होर ज़्यादा दबाऽ बनाचै। अज्ज इत्थै विराम लैने आं, कल फ्ही तुं'दे कन्नै मिलगे। इक बारी जंदे होई फिर आखी ओड़ने आं, अज्ज इन्फेंट्री डे ऐ, सारे फौजियें गी, तुं'दे परिवारें गी मती मती मबारख।